अरे मखरा आज्ञा अरे तो सातानी कोठी अछि कि खंडारे डाकी देबे नाही नाही सुन मते खोजिले कहबो ये फाटा कथा का रास्ता बाबू मार आगे बे चुप कथा कहली सातानी चुप अरे सातानी जा जा तेरी का भारी जा बाबू हे जे बे काबू कला मते घरे भारी जा चंद्रमणि तू मरी जा बाबू हे जे बे काबू कला मते घरे मोरी भारी जा चंद्रमणि तू मरी जा बसिथिली जेबे दिने बेदीरे होई मु बरर हुकुम केते बरर केते खातर दांत निकुटी ता बाप करिथिला कन्या जान ये बनो जाने कुह बरस तो कन्या न्यून अरे आज से कन्या मोहरी भारी जा मोह घरे मते हुकुम करूची बस जा उड़ी जा चली जा रही जा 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 एई तो नमूना एई माने हेले गोटिए भारी जा विधाता तू मरी जा बसी आओ केते बा करिबी विराप करे बेटी के शास्त्रीय संगीत आलाप सारे गामा पाधानी सा सारे गामा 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 सारे सारे झारे झारे कौन झारे लुआ झारे झरा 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 झरी जा झरा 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 झरी जा या तीर जीते बहुरा पानी सब झरी जा बाबू हे देवे काबू काल मोते मोहरे मोहरी भारी जा चंद्रमणि तू मरी जा मरिए संसार तरी जा कांदुछ कांदुनी की कांदुनी परम को सुधा निंदुनी ना कांदुछ जीवी ना कांदुछ जीवी ना कांदुछ जीवी ना कांदुछ जीवी गो गो सो हरी उठी की भाली जा वो पचारू छी तो भाली जा वो पचारू छी तो भाली जा हुकुम करछ जारी ओ परिचिता घर कणे बसिती ओ बसिबाता घर गाई जीवी नाही जीवनीता बसी बसी 2 घंटा बसी तो गलाणी घंटा आगो बसी 2 घंटा बसी तो गलाणी घंटा हाय जीपते दे बोली हाँ दीनी की मेलाई बालागी ओ घंटा पीठी सामन रास्तारी मुचालू थीबी ताल मुहा कारी बुल्लू थीबी चालू चाली मुझे भी नहीं बोली मुझे भी नहीं हुकुम महारा मनी थीबी दस कदम मारी ए मुरही थीबी बापट हंकारी मुदिसु थीबी गोल पसाईले रसू थीबी जीवनीति बादे मुकेरी आजी बापिरी बेतारे थीबी रसी हौजा चली एक 2
3 4 5 6 7 8 9 10 বাস সেই 10 হ্যাঁ হ্যাঁ সেই 10 আমার দুয়ার মুড়ো হ্যাঁ দুয়ার মোর এপাকে 10 সেপাকে 10 এপাকে 10 সেপাকে 10 এপাকে 10 সেপাকে 10 এপাকে 10 সেপাকে 10 10 পাদিয়ার বেড়ি পড়ি আছে বউ বড়ি বাটা পাসি এপাকে 10 সেপাকে 10 এপাকে 10 সেপাকে 10 পাদ চালু ଅଛି 10 পদম তোবা তোফা করে চাহিছি জম 10 কদমରୁ 11 হইলে পুଣି ସେ ଗମ୍ଭୀରି ଭିତରେ ପଶ এপাকে 10 সেপাকে 10 এপাকে 10 সেপাকে 10 কদম কদম বড়েই যা রক্তির দিকে লড়েই যা কত কসারে ঘরটা ভিতরে কত রহিব পুরুষ এপাকে 10 সেপাকে 10 এপাকে 10 সেপাকে 10 বাবু সেপাকে 10 বাবু ইয়ে বাবু তুমি চিনি পারো না বুঝিতে পারো না কি সতে জানি অজাড়িছি থেকে তোমার সোড়াবো তোলু পানি মোর নাটি নৌকা ମୁଁ ତ ସେଇ ଭଦ୍ର ପିଆ ଠୋକା ମୋର ନାଟି ନୌକା ଆରେ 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 ହଁ আরে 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 চিনিলে চিনিলে সেই ফটো কনকা কদমে তেটি এদমনে আখি কি লাগিলা তোকারে এনে যাউছু বুলি কিবা আসিলু কিবা তো বুলি এনে যাউছু বুলি মতে পরা পঠেইছিনি পঠেইছনি हाँ किए नारी हीरा तिरोती पता जानी सुमानो हैं हाँ हाँ कब बट फंकारी मुदी सुदीबी काला कंकारी ले मुखा सुदीबी बिलती बादे फेरी आसी कब मेरे भीतारे मुथी पी बसी हाँ बाबू बाबू ये पुणी बहुत तारा तोरा नरे गांधी तोरा ଖାଇଯିବି କି ଧୋକା ଆରେ ସିଏ ପରା ନଥିଲା କଲିକତା ଯାଇଥିଲା ବାବୁ ଫେରି ଆଣି ହେଲାଣି ହଁ ସେଇ ନାରୀ ହୀରା ବାୟୁ ସୁମାନ ଫେରିଲାଣି ବିହୁରି ଧରିଛି পেলিনা বজার সারাহে বাবু আস ঝটকি তম বাট চাহি বসিছন্তি বাবু আস ঝটকি চিঠি ଦେଇଛନ୍ତି ନାଲିଆ କାଗଜ ସାଗୁଆ କାଳିରେ ଛପା ଝିଙ୍କି ଦେଇଛନ୍ତି ଲଫାପା ଉପରେ କେତକୀୟ ତୋର ଠୁପା ହେ ଯାଏ ପାଠ ଜଗତି ବାସି ଖିଲାଣି ମୋ ପାଟିକି ହେ ଯାଏ ପାଠ ଚହଟି ହାୟ ହାୟ କେତେ ମତେ ପ୍ରେମ କରେ କେତେ ସୁଖ ପାଏ କି ଚିଠି ଲେଖିଛି ହାୟ ପଢେ हे प्राण बंदेव हे चंद्रमा देव चिठी जुहार देव पकाइले मोर जीव जीवन जीव जीवन मुना चंद्रमणि श्रद्धर लेखिछि चंद्रमार बाबू आस नाई मते परा कहिछि किस बसिला थानरु उठाई आनिबु उठी न पारिले झिंकी झिंकी उठेबु से मो जीव जीवन जीव जीवन नाइरे नोका 10 पादेर बेड़ी पड़िछि जिबि केमति ता नहले उस्मान भाई डाकिबो आ चंद्रमणि बाबू न अजिबे ना हाँ हैं हां हां कब बट फंकारी मुदी सुदीबी काला कंकारी ले मुखा सुदीबी बिलती बादे मुफेरी
ଆଗ ଆଗ ଶୁଣୁଛ ଆଗ କାହିଁ ଗଲ କେଣେ ରହିଗଲ କେଣେ ଆସିବ କି ଦିନେ ଆସିବ କି ମନ୍ଦାରେ ଅଛ କି ଧନ୍ଦାରେ ଅଛ ନାଉ ମନ୍ଦାରେ କି ପାଣି ଦଉଛ ଏପଟେ ଅଛ କି ସେପଟେ ଅଛ କାମ ଛାଡ଼ି ଟିକେ ଆସିବ କି ଆଗ ଆସିବ କି ଟିକେ ଆସିବ କି मोला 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 अकाळी नाही की सकाळी नाही उज्जैनी म्हणजे जमुना नाही अकाळी नाही की सकाळी नाही उज्जैनी बहुची जमुना नाही कोणापती असली दे आसराजारी गाडी बकी आगो गाडी बकी ଟିକେ ଶୁଣିବ କି ए ए ए ଭାରି କଷ୍ଟ କଷ୍ଟ ଭାରି ବଥା କଥା କି କଥା ମୁଣ୍ଡ ବଥା ପେଟ ବଥା ଛାତି ବଥା ବାନ୍ତି ବଥା ବୁଝିଗଲି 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 ଏପାର କପାଳ ବୁଝିଗଲି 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 ଏପାର କପାଳ ବୁଝିଗଲି କୋଉଠୁକି ଡାକ ଦେଲାଣି ହେଲାଣି କି ପାଇ ମନ ହେଲାଣି ପାଇ ତଳେ ପଡ଼ିବ ପୁଣି ଯାଇ ଏ ନୁହେଁ ରୋଗ କାଟୁଛି ଯାହା ବୁଝିଗଲି ସବୁ ଚକାର ସବୁ ଠିକଣା ବୁଝିଗଲି ଭୁଲ ବୁଝିଛ ଦି ମାସ ହେଲା ଭଲରେ ଥିଲା ମସଲ କୁହଲାନି ନିଶା ପାଣିର ମନ ଫୁଟାଇ ବାଟକୁ କିଣି ଆଣି ଏ ନୂଆ ପାଣି ତାର ସାଦି ବୁଝିଗଲି ତୁମକୁ ଭଲ ବାନ୍ଧିରି କଣ ବୁଝିଗଲି ଓଲଟା ବୁଝିଛ ସତେ ମୋର ବିଚାର ଆସି ହଁ ତ ବୃଷକୁ ଶନି ଚଳିଲା ସେଇଠୁ ମୋର ଶନି ସପ୍ତା ତାହେଲେ ଭାରି ଅସୁର କି କହିଲା ଭାରି ଲାଗୁନି ଆସିଥିଲେ ହଁ ଖଡ଼ିବା ପାଇଁ କହିଲେ କି ହଁ ତ ଭୁଲ କହିଲେ ତାଙ୍କ ସେ ତ ଅର୍ଥପୁରା ଯାଅ ପୁଣି ଭୁଲ ହେଇଗଲା ଠିକଟା କଣ ତାଙ୍କ ଚାକର ଟୋକା ଚିଠି ଆଣିଥିଲା ହଁ କହି ଦେଖି ହେ ପୁଣି ଭୁଲ ହେଇଗଲା କଣ ହେଇଛି କହ ଚିଠି ନୁହେଁ ଚିଠା ଚିଠା ହରିରତ୍ନଙ୍କ ଚିଠା ହଁ କଣ ଲେଖିଲେ ବାବୁ ଚନ୍ଦ୍ରମଣି ଶୁଣ ଚେତାବନୀ ଗୋଟିଲାଣି ଶନି ସପ୍ତା ରୋଗ ବ୍ୟାଧି ସବୁ ତଣ୍ଟି ଚିପିଲେଣି ପୁରିବନି 2 ହପ୍ତା ମୁଁ କଣ କରିବି ଧର୍ମ କର୍ମ କର ପୁଣ୍ୟ କର୍ମ କର ଟଙ୍କା ଖରଚ ନାହିଁ ଡର ଧର୍ମ କର୍ମ କର ପୁଣ୍ୟ କର୍ମ କର ନାଇଁ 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 ଖର୍ଚ୍ଚକୁ ଡରନି କୁହ କି କର୍ମ କି ଧର୍ମ ଚଞ୍ଚରା ବିଚାଇ ଏ ଧରା ଘରେ ଧାରଣା ଦେଇ ଶୁଣିବ ଦିଅଙ୍କ ନାଁରେ ଟଙ୍କା କରିକି ତକିଆ ତଳେ ଥୋଇବ ରାତି ଯିବ ଘଡ଼ି ତୁମେ ପିବ ମରି କଳାହାର ନାହିଁ ଜଳାହାର ନାହିଁ ତାରା ଉପାସେ ରହିବ ଆହା ତମେ ଶୁଣ ମୁଁ ଜଗି ବସିଥିବି ନାହିଁ ନାହିଁ ତୁମେ ସୁଲୋଚନା ଦେଇ ଏ ଘରେ ରହିବ ନାହିଁ ଆଗ କାହିଁ ପାଇ କୁହ କାହିଁ ପାଇ ଆଗ କାହିଁ ପାଇ କୁହ କାହିଁ ପାଇ ଧାରଣା ବେଳରେ ପଡ଼ିବ ନାହିଁ ତ ତିରିଲା ଲୋକର ଛାଇ ଏ ତ ଦେବ ଆଜ୍ଞା ମହାଦେବ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ନ ପାଳିଲେ ଧାରଣା ବିଗଡ଼ ସୁଫଳ ମିଳିବ ନାହିଁ ଯେତେ ଅଛି ତୁମ ରୋଗ ବୈରାଗ ସବୁ ମତି ଦିଅ ଛାଡ଼ି ବଳୁ ନାହିଁ ମନ ସେ ଘରେ ରହିବି ଘରେ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ହଉ ଖାଲି ବୁଝା ଲାଗି ଯାଉନିଆ ମୋର ଖିଆ ପିଆ ଲାଗି ଯାଉନିଆ ମୋର ଖିଆ ପିଆ ପଠାଇ ଦେଉଛି ମକରା ହାତରେ ସେ ଘରୁ ଟଙ୍କା କାଢ଼ି
अरे मकरा आज्ञा अरे मकरा बाबू आज्ञा पका चाचरा बाबू आज्ञा पिछा चादर बाबू आज्ञा पिता कमल बाबू आज्ञा एबे सुमंतो बाबू आज्ञा विजय हुमंतो बाबू आज्ञा एबे सुमंतो बाबू आज्ञा विजय हुमंतो बाबू आज्ञा मकरा तू हेलु पागल मुनु हेतु तू मकुरम सुओ एठी घोड़ी हुई कमल मकरा तू हेलु पागल मुनु हेतु तू मकुरम सुओ एठी घोड़ी हुई कमल मकरा तू हेलु पागल आज्ञा आज्ञा कर देबे धारणा मा करुछंती पारणा मा जानी तोर सिंहर गुरणी मु गोटाए पेट पिया छागल मकरा तू हेलु पागल आज्ञा परा कौन परा ठाकुरଙ୍କ नाम ଘୋଚିବେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ଟଙ୍କା ରଖିବେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ନୁହେଁ ପକେଟେ ରଖିବି ତୁ ଶୋଇବୁ ମୁହିଁ ଦସ୍ତରେ ଯିବି ସାତାରି ତୋର ବଜିଏ ଉଠିବ କିଏ ସେ ଧରିଲା ଭାଲୁ ଲାଙ୍ଗୁଡ଼ ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ ମକରା बाबू सो नहीं କାଞ୍ଚ କାନ୍ଦିଲେ କିଏ ବମକୁ ଚାଙ୍କ ଚନ୍ଦ୍ର କି ସେଥିରେ ଭୁଲିବ କାନ୍ଦିଲେ କିଏ ବମକୁ ଚାଙ୍କ ଚନ୍ଦ୍ର କି ସେଥିରେ ଭୁଲିବ ସ୍ୱପ୍ନ ସହ ଚାବୁକୁ ମାଳରେ ପିଠିରୁ ଚମଡ଼ା ଚାଲିବ ଆପଣ ଛାଡ଼ିବେ ପିଠିରୁ ଚମଡ଼ା ଲାଗେବେ ଝାଡ଼ୁ ପାହାର ସେ କୁଳ ତ୍ରିକୁଳରେ ଏବେ ଭଲ ମୁଇ କାହାର ଆରେ ମକରା କଥା ହବ ବଡ଼ ନାକରା କହୁଥିଲୁ ପରା ଯିବୁ ମାମୁଁ ଘର ଟଙ୍କା ନାହିଁ ନାହିଁ ଲୁଗା କି ଚାଦର କହୁଥିଲୁ ପରା ଯିବୁ ମାମୁଁ ଘର ଟଙ୍କା ନାହିଁ ନାହିଁ ଲୁଗା କି ଚାଦର ବାଟ ଖର୍ଚ୍ଚ ଦେବି ଜଗା କିଣି ଦେବିନି ଏବେ ଚାରି ଟଙ୍କା ମୁଣ୍ଡ ତଳେ ଝାଡ଼ୁ ରଖି ମୁଁ ଶୋଇବି ଟଙ୍କା କଲା ମୁହଁ ବଙ୍କା କମଳ ଘୋଡ଼େଇ ବେଗେ ଶୋଇଯା ମୁଁ କହିବି ଯେବେ ପଚାରିବେ ମା କମଳ ଘୋଡ଼େଇ ବେଗେ ଶୋଇଯା ମୁଁ କହିବି ଯେବେ ପଚାରିବେ ମା ମୋର କହିବୁ ନାହିଁ ନ କହିବୁ ନାହିଁ ଯେ କଥା ସହାଇ ମୋର ବାଟେ ବାଟେ ଖସିଲି ମୁଁ ଏବେ ଚଲ ମୁସଲମାନ ଭାଇ ଚଲ ମୁସଲମାନ ଭାଇ मकरा हे प्रभु धवलेश्वर हे प्रभु अमरेश्वर नंदादोल प्रभु हे बड़ बड़ नंदादोल नंदादोल कढ़ी ତାଙ୍କ ଦେହ ଭଲ କର ତାଙ୍କ ଦେହ ଭଲ କର କହିଥିଲି ଛାଇ ପଡ଼ିବ ନାହିଁ ସନ୍ଧ୍ୟା ଗଳି ରାତି ଗଲାଣି ଭାଇ ରାତିରେ ମତେ ଆସିବ ଛାଇ କି କଷ୍ଟେ ଅଛନ୍ତି ଦେଖେ ଯାଇ ସକାଳ ପହର ନାହିଁ ଆହାର ପାଦ ତଳେ ତୁମ କଲେଜ ଭାର ଢାକି ଗଛ ହାତକୁ ଯିବି ବଡ଼ ପଣ୍ଡା ଟିକେ ଦଉଛି ମୁଡ଼ି ଏ କଣ ହେଲା ସାଉଣ୍ଡ ପାତ କୁଆଡ଼େ ଗଲା ଗଛ ଗଛ ସିନା କାମ ହେଲା କୁହ କାହାରି ହବନା ସହିବନା କହିବ ଧାରଣାରେ ସହି ଭଲ ମଣିଷ
খন্ডা ধারণা রহি রহি যাই চিপিতা জীবিতি হইব লো হইব କଣ ଚମକୁଛ ଆଉ କିସ କଥା କହୁନ କି କମ୍ବଳ କାଢୁନ ହେ ହେ ଭଗବାନ ଆଲୋ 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 ନିଶ ନିଶ କାଇଁ ନିଶ ତ ନାହିଁ ଭାବୁ ନିଶ କଣ ଝଡି ପଡିଲା କି ଚୋରେଇ ନେଇଗଲେ ଉଡିଗଲା शांतनी କିଏ कांद नाही शांतनी गो कांदी कांदी उठी जाऊची धई कांद नाही शांतनी गो कांदी कांदी उठी जाऊची धई कांद नाही शांतनी गो बाबू करा निस टाका नाक थळे बाबू करा निस टाका नाक थळे मोर नाक थळे कांदरा भुई कांद कांदी गो कांदी कांदी उठी जाऊची धई कांद नाही शांतनी गो হয় রে মকরা ତୁ हाँ शांतनी मु ତୁ मु ତୁ मु ডাক পুড়ি খিয়া মকরা হে তুই রে বকরা কত করি মু পুড়ি কলি জুবানো কলি কেতে বড় বসন্ত ঝুমর কি ঝুমর কি চাকি বুকি মিটি মিঠা ছাট পাহাড় आइले झाड़ू पहाड़ उल्टा उल्टा অহমতে সদা করি কিনারে টঙ্কা থালি অহমতে সদা করি কিনারে টঙ্কা থালি বাবু নাহি বাবা নাহি কি পারহস পকেটে পুরি টঙ্কা বাবু চালিলে সড়কা পকেটে পুরি টঙ্কা বাবু চালিলে সড়কা হুকুম পড়ুছি এଠି মকরা দাস ହଉ ତୁ ଯା ତୋ କାମରେ ମୋ କାମ ତ ଏଇ ଘରେ ଶୋଇବି ତୁ ନୁହେଁ ମୁଁ ଶୋଇବି ଆପଣ ଶୋଇବେ ହଁ ଖମଣ ଗଡ଼ିବେ ହଁ ନାଇଁ ମା ମକରା କଥା ହେଇଯାଉଛି ବଡ ନାକରା କହୁଥିଲୁ ଯିବୁ ବୋଲି ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ବୁଲି କହୁଥିଲୁ ଯିବୁ ବୋଲି ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ବୁଲି ଟଙ୍କା କାହିଁ ଶାଢ଼ୀ ପାଇ କିଣିବି ଖଜା ପାଞ୍ଚଟା ଟଙ୍କାରେ ରସ ଘରେ ଶୁଣାଯାଏ ପାଞ୍ଚଟା ଟଙ୍କାରେ ରସ ଘରେ ଶୁଣାଯାଏ ହରି ବୋଲ ବାବୁ ଆସି ଦେଖନ୍ତୁ ମଜା tiro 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 अब पैसर मद गिने अब पैसर मद
কিনে খেয়েছিলাম ছুটি জানি আজ বাজার পটল কিনে করেছিলাম ভাজা পাটলে টলে টলে আমার সেই তো কেমন মজা টলে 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 আমার मकरा बाबा मकरा भाई मकरू राती पाई लानी राती संज गड़ी है लानी राती छाड़ मुख से जसपति रे से जसपति संज गड़ी है लानी राती छाड़ मुख से जसपति रे से जसपति आउ किया सोई छु बेटा रे कमर गोड़ी तू कमर गोड़ी बाबू तोर आशीर्वाद दे दिशा कुमोड़ी रे दिशा कुमोड़ी देख मोर रसी कठानी पेट पूरा बोतल पानी मुझे चिटाड़ी देख गरम होटल बागा मोर हाकुटी नाग काई गला सातानी तोर गुठुड़ी हाथी रे गुठुड़ी हाथी तू जवाब दे मो बुलाई छती रे बुलाई छती संजग गड़ी लानी राती ए जवाब से जसपति ए जवाब से जसपति रे मगरू अंदे चुप जा हूं मार जो तो सावधानी रे गुड अछि रे हैं अच्छी अबे ताऊ बे क्या परवा अरे हिम्मत है तो सामने को आसो हां आसो आता रे जाओ डर के हाजी हे जाऊ हाथा हाथी ए पाही जाऊ राती मो सादी उस्मान तारा ओ कोता कोटा कोटी मुंड पछे फटा फटी मो सादी उस्मान तारा से मो प्रीति पारा भारी पारा ऐसे ही मधु कपसोरा रे झाड़ काई खसखस गाड़ी हेले हौ बझाड़ पहाड़ हेले हे दिए घर बहार हेले दौ से छाड़ पतोर गले जाऊ से ताब घर ओ तेजरी टालू महल टालट मोसाती उस्मान तारा से मुक्ति पारा भारी पारा देखा से ही मुक्ति को सारा काहे करे मकु सरू वाला रे खंडी गस मते डरो छु मो डरी करे ए आजी गले काली जो गुणी जेबे रोज जी टका देबे सुना देबे मार दे मस्त देबे मो साथी उस्मान तारा दिलो गगन तारा दिलो दिपहर तारा बहातिया तुम तारा संजो तारा मुसादी उस्मान तारा से मुक्ति पारा भारी पारा जानू ना मकरा कौन अजी से मत खाइबा को जरा खाइयो महुली साथी रे चाउरी मिसे नाली रंग नाली रंग खंडी देला जेबे खाटी दिले उठिला जल तरंग उठिला जल तरंग गोरा गोरा तारा रंग हाथी इंद्रधनु रंग गोरा गोरा तारा रंग हाथी इंद्रधनु रंग उठिला नारंग करी छाड़ीला बारंग मुसादी उस्मान तारा मुसादी उस्मान तारा से मुक्ति पारा
सारा ଆଉ ତ ସାନ୍ତାଣୀ ଛି ଥୁ ये मतलब से कौन बुझो वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार मत कंदा गुण जिए जाने एका से तो समझदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार साताणी तोर काठ गोड़ा सानी माटी कंडे रे माटी कंडे नाक काटे नाक हाथ दे ताकू देवी भंडे रे देवी भंडे ना सुलोचना सोलो पीड़ा काई पानी रे भासे उस्मान तारा आकाश परी से मोमन रसे सिए आउ ये छी थू काही रानी काही चंदर काड़ी काही मद काही पौड़ा ना सुलोचना कोलत तू ना खाई बाकू दिए अठार मंडा ना सुलोचना कोलत तू ना खाई बाकू दिए 18 मंडा उस्मान तारा काबुली हीरा सिकाई दुआई डबल अंडा वाह वाह भारी मजेदार चाह मन तेरे दिलदार वाह वाह भारी मजेदार चाह मन तेरे दिलदार साकिती गोजिए ए मद करे सेई करी पारे कला तू धला साताणी तोर गदई गला साताणी तोर गदई गला साकिती बो भला ताप पसला कौन हेला मो बापा को सोड़ा है तमे काय गले झाडू उस्मान तारा काबुलीना भारी लाडू जी मरियले मदुआ गंज बड़ घर पसा হেনি উঠুছ ও ছটা নিয়া পাউছ তো যাহা গিলুছ তা সঙ্গে পুনি ছটা গাড়ুছ আরে মকরা এ মকরা सान्ताणी इतना पारो আরে মকরা आहा কে জানি কাহিকি কৌত নাহান্তি কথা झाड़ू पहाड़ रे गुड़की गलानी चेता सान्ताणी কুসুম পানি তোমারকি কাকুনি গাথয়ে সে জমি ছেড়ে পালান্তি ইকে পড়ো তুছই ঘষি দেবে ফুলা জাগানি ধীরে ধীরে মরম আপনে রুচি ছাড়িব ইকে করে নরম जाऊची मां जाऊची হেতে তোকে চাই না ए ओ बोलो काचुरी गुडा ଆଉ ଛାଞ୍ଚୁ ନାହିଁ ପାଦ ତଳେ ରାଗ ତୁମରି କଲି ଲକ୍ଷେ ଜୁହାର ପାଦ ରଖି ମୋର ମଥାରେ ତୁମର ସବୁ Udah.